सम्झिनछु गाउँघर पन आजकल कसो होला, सम्झिनछु गाउँघर पन आजकल कसो होला, मेरा डुल्ने रानी बन आजकल कसो होला, मेरा डुल्ने रानी बन आजकल कसो होला, चोटको दिसी बैना भनी परदेश जाने बेला, चोटको दिसी बैना भनी परदेश जाने बेला, कठै मेरी मैनाकन आजकल कसो होला, कठै मेरी मैनाकन आजकल कसो होला, सम्झिनछु गाउँघर पन आजकल कसो होला, उइला जसा तडाका छन् भन्ना छिए बुवा, उइला जसा तडाका छन् भन्ना छिए बुवा, उठाए पन नानकै घन आजकल कसो होला, उठाए पन नानकै घन आजकल कसो होला, अहिले बर्खा बाढी आयो घरखेत बगाइलैगो, अहिले बर्खा बाढी आयो घरखेत बगाइलैगो, अहिले बर्खा बाढी आयो घरखेत बगाइलैगो, कल्लै दिए नाप्पै धन आजकल कसो होला, कल्लै दिए नाप्पै धन आजकल कसो होला, सम्झिनु छु गाउँघर पन आजकल कसो होला, मैकी ताकी साथै सोद्धा देशको बात खबर, मैकी ताकी साथै सोद्धा देशको बात खबर, भन असीम तोमी भन आजकल कसो होला, सम्झिनु छु गाउँघर पन आजकल कसो होला, मेरा डुल्ने रानी भन आजकल कसो होला।